जानकारी देने की प्रयास कर रही हूँ। तो अभिनव गीत एक 8वीं कक्षा की एक सुंदर कविता है और इस कविता का कवि हरिशंकर कश्यप जी है। जो अभिनव गीत, अभिनव, इस अभिनव का अर्थ है नया, गीत हाಡು, ಹೊಸ ಹಾಡು। ಈ ಪದ್ಯವನ್ನು ನಾವು ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಲೇಖಕರು ಬಾಲಕರಿಗೋಸ್ಕರವೇ ಒಂದು ಗೀತೆಯನ್ನು ರಚಿಸಿದ್ದಾರೆ। ಓ अभिनव गीत, इस अभिनव गीत का कवि हरिशंकर कश्यप जी है। तो बच्चों मಕ್ಕಳೇ, ನಾವು ಫಸ್ಟ್ हरिशंकर पसारी जी का कवि परिचय ನೋಡೋಣ। श्री हरिशंकर कश्यप हिंदी के प्रसिद्ध बाल साहित्यकार है। वो बाल साहित्यकार और बच्चों के लिए वो साहित्य रचे हैं। आपने बच्चों के लिए अत्यंत रोचक, मनोरंजक, ज्ञानवर्धक एकांकी कविताएं, कहानियां तथा जीवनियां लिखी है। आपकी कुछ प्रसिद्ध पुस्तकें हैं फुलवारी, झरना, मेरे देश के महान बालक, मेरे देश के मंदिर, मेरे देश की महान नारियां, मेरे देश के ऋषि मुनि, मेरे देश के संत महात्मा, देश के आन पर पूजा के फूल, इस तरह और उनकी हर एक रचनाओं में राष्ट्रभक्ति, ಭಾರತೀಯ ಧರ್ಮ और ಸಂಸ್ಕೃತಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ನೋಡಬಹುದು। ಹರಿಶಂಕರ್ ಕಶ್ಯಪ್ ಅವರು ಅನೇಕ ಬಾಲ ಸಾಹಿತ್ಯವನ್ನು ರಚಿಸಿದರೆ ಅವುಗಳೆಲ್ಲ ಹಿಂದಪ್ಪ ಇದೆ ಅಂದರೆ ರೋಚಕವಾಗಿದೆ, ಮನೋರಂಜಕವಾಗಿದೆ, ಜೊತೆಗೆ ಜ್ಞಾನವರ್ಧಕವೂ ಸಹ ಆಗಿದೆ। ಅನೇಕ ಏಕಾಂಕಿಗಳನ್ನು ರಚಿಸಿದರೆ, ಕವಿತೆಗಳನ್ನು ರಚಿಸಿದರೆ, ಕಹಾನಿಗಳು, ಕಥೆಗಳು, ಜೀವನಿಯ ಮೂಲಕ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾಹಿತ್ಯವನ್ನು ಬೆಳೆಸೋದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಮತ್ತೆ ಇವರ ಅನೇಕ ರಚನೆಗಳಲ್ಲಿ ದೇಶಭಕ್ತಿಯನ್ನು ಸಹ ನಾವು ನೋಡಬಹುದು। ಜೊತೆಗೆ ಭಾರತೀಯ ಧರ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿಯ ಬಗ್ಗೆಯೂ ಸಹ ಅವರು ಇಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ऐसे ही एक बाल कविता अभिनव गीत, अभिनव का अर्थ है नया। अभिनव गीत, इस कविता का आशय क्या है, उद्देश्य क्या है, इससे हम क्या सीख मिलते हैं? तो इस कविता के द्वारा जीने की कला, बच्चों में वो जीने की कला, जिस तरह वो जीना चाहिए, ಹೇಗೆ ಬದುಕಬೇಕು, ಕಷ್ಟದಲ್ಲಿ ಸುಖದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಗೆ ಬದುಕಬೇಕು, ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಹೇಗೆ ಎದುರಿಸಬೇಕು, ಸುಖವನ್ನು ಹೇಗೆ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಜೀವನ ಬದುಕುವುದನ್ನ ಬಚ್ಚೋಗೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ जीने की ಕಲಾವನ್ನಾಗಿ ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ। और कष्ट के समय में हंसते रहना, ಜೀವನ ಅಂದಮೇಲೆ ಕಷ್ಟ ಸುಖ ಎಲ್ಲ ಇದ್ದೇ ಇರುತ್ತೆ। ನಾವು ಕಷ್ಟ ಬಂತು ಅಂತ ಹೇಳಿ ಯೋಚಿಸ್ತಾ ಕೂತ್ರೆ ಯಾವ ಕೆಲಸವೂ ಆಗೋದಿಲ್ಲ। कष्ट के समय उन कष्टों को हंसते हंसते स्वीकार करना, नगु नगुत्ता अವುಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು। उस कष्ट को झेलना चाहिए और कष्ट के समय भी हंसते रहना, ಅದನ್ನು ನಾವು ಕರೆಯುವಂತ ದುಃಖ ಆಗಲಿ ಕಷ್ಟ ಆಗಲಿ ನಗನಗುತ್ತಾ ಕಷ್ಟವನ್ನ ಎದುರಿಸಬೇಕೇ ವಿನಃ ನಾವು ಅಳುತ್ತಾ ಕೊರಗುತ್ತಾ ಕೂರಬಾರದು। सबको सुख देने की कला, ಎಲ್ಲರಿಗೂ ಖುಷಿಯನ್ನೇ ಕೊಡಬೇಕು। ನಾವು ಇದ್ದಷ್ಟು ದಿನ ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಸಂತೋಷವನ್ನೇ ಕೊಡಬೇಕು। ನಮಗೆ ಎಷ್ಟೇ ದುಃಖ ನೋವುಗಳು ಎದುರು
ಮನಸ್ಸಿನಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಖುಷಿಯನ್ನು ನಾವು ಕೊಡಬೇಕು, ಖುಷಿಯನ್ನು ಹಂಚ್ಕೋಬೇಕು. ನಮ್ಮ ಕಷ್ಟವನ್ನು ಅವರ ಮುಂದೆ ಕೊಡುವಂತ ಅನ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಕಷ್ಟವನ್ನು ಅವರಲ್ಲಿ ತೋರಿಸಬಾರ್ದು. ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೂ ಸುಖವನ್ನೇ, ಸಂತೋಷವನ್ನೇ ನಾವು ಕೊಡ್ತಾ जीना चाहिए। इस तरह बच्चों में जीने की कला, कष्ट के समय में हंसते रहना, सबको सुख देने की कला इस कविता से हम सीख सकते हैं। इस कविता के द्वारा बच्चे जीने की कला सीख सकते हैं, कष्ट के समय में भी हंसते रहने और सबको सुख देते रहने की कला का परिचय दिलाना इस कविता का उद्देश्य है। बच्चों, मಕ್ಕಳೇ, ಈಗ ನಾವು अभिनवागी एक सुंदर कविता है, बहुत अच्छा है। फूल, फूल का अर्थ क्या है? फूल, पुष्प, अभिनव, नया, फूल। एक बार ಒಂದು ಬಾರಿ ನಾನು ಪದ್ಯವನ್ನು ಹೋಗ್ತೇನೆ, ನೀವು ಗಮನವಿಟ್ಟು ಪದದ ಮೇಲೆ ಕೈಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಹೋಗಿ। फूल सदा हंसते रहते हैं, खिल खिल कर झलते रहते हैं, रंग बिरंगी मोहक छवि से, अपने अंतर की सुगंध से, तन से मन से निज जीवन से सब जग को सुरभित करते हैं, फूल सदा हंसते रहते हैं। रहो सदा सबसे हिल मिल कर, कष्ट सहो जीवन में हंसकर, जियो सदा सबको सुख देकर, फूल यही हमसे कहते हैं, फूल सदा हंसते रहते हैं। फूल सदा हंसते रहते हैं। फूल कैसे रहते हैं? फूल ಹೂ ನೋಡಿದಿರಲ್ವಾ? ಯಾವುದೇ ಆಗಲಿ ಹೂ, ಹರಳಿದ ಹೂ ಹೇಗಿರ್ತದೋ ನಗು ನಗುತ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಯಾರು ಯಾವುದೇ ಒಂದು ಹೂವನ್ನ ನೋಡ್ಲಿ, ಅದು ಯಾವ ಜಾತಿಯ ಹೂವೇ ಆಗಲಿ, ಹೂವನ್ನ ನೋಡುತ್ತಿದ್ದ ಹಾಗೆ ನಮಗೆ ಒಂದು ಖುಷಿ, ಸಂತೋಷ, ಆನಂದ अनुभव आगे। वो फूल कैसे रहते हैं? हंसते हंसते रहते हैं। हंसना इसका विलोम शब्द है रोना। फूल हमेशा हंसते रहते हैं और हमेशा दूसरों को सुख देते, आनंद देते रहते हैं। वो फूल को मालूम है, ಅದಕ್ಕೆ ಗೊತ್ತು, ಬೆಳಗ್ಗೆ ಹರಳಿದ ಹೂವಿಗೆ ಸಾಯಂಕಾಲ ಹಾಕ್ತಿದ್ದಾಗೆ ಕಿಲ್ ಕಿಲ್ ಕರ್ ಜತ್ತೆ रहते हैं, झरना गिरना, ಹರಳಿ ಆ ಬೆಳಗ್ಗೆ ಹರಳಿದಂತ ಹೂ ನಗುನಗುತ್ತಾ ಹರಡುತ್ತೆ, ಅದು ಉದುರುವವರೆಗೂ ಸಹ हंसते हंसते भी रहते हैं और सभी को सुख देते ही रहते हैं। इस तरह फूल वो सदा हंसता रहते हैं और शाम होते ही खिल खिल कर झरते रहते हैं। हरता हरता ಸಂಜೆ ಹತ್ತಿದ್ದಾಗೆ ಬಿದ್ದೋಗುತ್ತೆ, ಅದಕ್ಕೆ ಗೊತ್ತು ತಾನು ಉದುರು ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂತ, फिर भी ಆದರೂ ಸಹ कैसे रहते हैं? हंसते रहते हैं, ನಗು ನಗುತ್ತಾನೆ ಇರುತ್ತೆ। फूल सदा कैसे रहते हैं? फूल सदा हंसते रहते हैं। वो कैसे जलते हैं? फूल खिल खिल कर जलते रहते हैं, नग नगतने ಅದು ಉದುರುತ್ತೆ। रंग बिरंगी मोहक छवि से, छवि का अर्थ है शोभा। ಆ ಹೂಗಳು ಹೇಗಿರ್ತವೆ? ರಂಗ ಬಿರಂಗಿ, ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಹೂಗಳು, ಮೋಹಕ शोभित रहते हैं, अपने अंतर की सुगंध से, ತನ್ನೊಳಗಿರೋ ಆ ಸುಗಂಧ ಸುವಾಸನೆಯನ್ನ, तन से मन से निज जीवन से
हैं। ಈ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನ सुरभित सुगंधित करने के लिए ಆ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನ ಸುಗಂಧಿತವಾಗಿ ಇಡೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ತನ್ನ ಇಡೀ ಸರ್ವಸ್ವವನ್ನೇ तन मन सब जीवन को वो त्याग करते हैं। क्यों? क्योंकि इस जगत को सुगंधित करने के लिए ಆ ಒಂದು ಸುಗಂಧ ಭರಿತವಾದ ತನ್ನೊಳಗಿರೋ ಆ ಸುವಾಸನೆ ಸುಗಂಧಿತ ಸಂತೋಷವನ್ನ ಜಗತ್ತಿನ ಸಂತೋಷಕ್ಕಾಗಿ ತನ್ನೆಲ್ಲ ಸರ್ವಸ್ವವನ್ನ ಅದೇನ್ ಮಾಡುತ್ತೆ त्याग करते हैं। फिर भी वो कैसे रहते हैं? फूल सदा हंसते रहते हैं। आदरू सह आ फूल हमेशा हंसते ही रहते हैं। पहला प्यारा मतोंದು बारी फूल सदा हंसते रहते हैं, खिल खिल कर जगते रहते हैं, रंग बिरंगी मोहक छवि से अपने अंतर की सुगंध से, तन से मन से निज जीवन से सब जग को सुरक्षित करते हैं। फूल सदा हंसते रहते हैं। कवि हरिशंकर कश्यप जी फूल के बारे में इस तरह कहते हैं, फूल हमेशा हंसते ही रहते हैं और उनको मालूम है शाम होते ही वो झकते हैं, फिर भी वो सुबह खिल खिल कर वो हर का हंसते हंसते खिलते हैं और खिल खिल कर ही जगते हैं। ಅದರ ಶೋಭೆ ಹೆಂಗಿರುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ರಂಗು ಬಿರಂಗಿ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಆ ಮೋಹಕ ಶೋಭೆ ಭರಿತವಾದ ಆ ಹೂವಿನಲ್ಲಿ ಅಂದರ್ ಸುಗಂಧ ಬರ್ತಾ है। ತನ್ನೊಳಗಿರೋ ಆ ಸುಗಂಧವನ್ನ ತನ್ನೆಲ್ಲ ಸರ್ವಸ್ವವನ್ನ ತನ್ನ ಮನ ಜೀವನವನ್ನೇ ಅರ್ಪಿಸಿ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನ ಸುಶೋಭಿತವಾಗಿ ಮಾಡುತ್ತೆ। इंತಹ हू सदा दूसरों के सुख के लिए ही रहते हैं। ಅದಕ್ಕೆ ಎಷ್ಟೇ ನೋವು ಕಷ್ಟ ಸಂಕಟ ಇದ್ರೂ ಸಹ वो सबको अपने अंदर रखकर सभी को क्या देते हैं? सुख देने की प्रयत्न करते हैं और हमेशा सदा हंसते रहते हैं। रहो सदा सबसे हिल मिलकर, कष्ट सहो जीवन में हंसकर, जियो सदा सबको सुख देकर, फूल यही हमसे कहते हैं, फूल सदा हंसते रहते हैं। रहो सदा सबसे हिल मिलकर, ಆ ಹೂವಿನಿಂದ ನೋಡಿ ಕಲಿಬೇಕು ನಾವು ಹಮೇಶಾ कैसे रहना चाहिए? सबसे ಎಲ್ಲರ ಜೊತೆಯಲ್ಲೂ ಹಿಲ್ ಮಿಲ್ಕರ್ ಒಟ್ಟಾಗಿ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ನಾವು ಇರಬೇಕು। जिस तरह गुलाब का फूल गुलाबी हूँ ಹೇಗೆ ತನ್ನಲ್ಲಿ ಕಾಂಟಾ जैसे कष्ट को रहने पर भी ಮುಳ್ಳಿನ ರೂಪದ ಕಷ್ಟವನ್ನ ತನ್ನಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಂಡ್ರು ಸಹ ओ गुलाब का फूल कैसा रहता है? वो खुशी से रहते हैं, हंसते ही रहते हैं। इस तरह कष्ट सहो जीवन में हंसकर, ಎಂತಹ ಕಷ್ಟವೇ ಬರಲಿ ಅವುಗಳನ್ನ ನಾವು ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಹಿಸಿಕೊಂಡು ಹಂಸತೆ रहना चाहिए। ಯಾರ ರೀತಿ? ಗುಲಾಬ್ ಪೌಧೆ ಕಿ ಜೈಸೆ, जिस तरह ಆ ಗುಲಾಬಿ ಗಿಡದಲ್ಲಿ ಹೂ ಮತ್ತೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕಷ್ಟ ಜೈಸೆ ಕಾಂಟ್ भी होते हैं, ಮುಳ್ಳು ಸಹ ಇರುತ್ತೆ, ಆದರೂ ಸಹ ಆ ಹೂ ತನ್ನಲ್ಲಿರೋ ಕಷ್ಟವನ್ನ ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ತೋರಿಸ್ಕೊಳ್ತವೆ। ಓ ಖುಷಿ ಖುಷಿ से रहते हैं, हंसते हंसते ही रहते हैं। हम फूलों से सीखना चाहिए, सबसे हिल मिलकर ಎಲ್ಲರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಬೆರೆಯಬೇಕು। जियो सदा सबको सुख देकर, हम जीना चाहिए कैसे? वो सबको सुख देकर जीना।
ನಾವು ಬದುಕಬೇಕು. ಹೇಗೆ ಬದುಕಬೇಕು? ಬೇರೆಯವರಿಗೆ ಸುಖವನ್ನ ನೀಡಿ ಬದುಕಬೇಕು. दूसरों का कष्ट देकर नहीं जीना चाहिए. अगर हम जीना चाहिए तो दूसरों को सुख देकर जीना चाहिए. ನಾವು ಬದುಕಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಖುಷಿಯನ್ನ ಕೊಡಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಆ ಹೂಗಳು ಸಹ ಏನೋ तनकोस्कर बदकदेगा. वो मानव के लिए, दूसरों के लिए वो जीता है, दूसरों की खुशी के लिए वो फूल जीवन बिताता है. इड़ी तन सर्वस्ववन्ನೇ ಈ ಮಾನವ ಕುಲಕ್ಕೆ ಅದು अर्पिಸುತ್ತೆ. वो सभी जगह होते हैं. जियो सदा सबको सुख देकर, फूल यही हमसे कहते हैं. ಆ ಹೂವಿನ ನಮಗೆ ಏನನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ, ನೀವು ಬದುಕ್ರಿ. ಹೇಗೆ ಬದುಕಬೇಕು? दूसरों को कष्ट देखकर, दूसरों को दुख देखकर नहीं जीना चाहिए. अगर जीना हो तो दूसरों को सुख देकर जीना चाहिए. ऐसे फूल हमसे कहते हैं. फूल सदा हंसते रहते हैं. ಆ ಹೂಗಳು ಯಾವಾಗಲೂ ಹೇಗಿರ್ತವೆ? नगता इर्तवे. वो हंसते हंसते ही रहते हैं. ಎರಡನೇ ಪ್ಯಾರವನ್ನ उसके भावार्थ, फूल से हम यह सीखना चाहिए सबसे हिलमिल कर रहना. ಎಲ್ಲರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಬದುಕುವುದನ್ನ ಕಲಿಯಬೇಕು. ಮತ್ತೆ कष्ट दुखों को अपने मन में ही रखकर दूसरों को सदा सुख देने की प्रयत्न करना चाहिए. और हम हंसते हंसते जीवन बिताना चाहिए. फूल से हम क्या सीख सकते हैं? कष्ट दुख सबको अपने में ही रखकर दूसरों को सुख देकर जीना चाहिए. इस तरह फूल हमको कहते हैं. और फूल से हम जीने की कला, ಹೇಗೆ ಬದುಕಬೇಕು, जो हमें कष्ट होता है, सुख होता है, फिर भी हम दूसरों की सुख देते ही. हमेशा कष्ट आते ही, कष्ट ಬಂತು ಅಂತ ತಕ್ಷಣ ದುಃಖದಿಂದ ಬರೋದಲ್ಲ, कष्टವೇ बरली सुखವೇ बरली, हम हंसते हंसते ही रहना चाहिए. अगर कष्ट हो तो उसको सहने की शक्ति जिस तरह फूल में होते हैं उसी तरह हमें भी रखकर दूसरों को सुख देने का प्रयत्न करना चाहिए. इस तरह हम फूल से यह सीख मिलते हैं. और एक बार इस अभिनव गीत, इस कविता का सारांश एक बार पढ़कर और एक बार भावार्थ ಹೇಳ್ತೇನೆ. फूल सदा हंसते रहते हैं, किल किल कर झरते रहते हैं. रंग बिरंगी मोह का छवि से, अपने अंतर की सुगंध से, तन से मन से निज जीवन से, सब जग को सुरभित करते हैं. फूल सदा हंसते रहते हैं. रहो सदा सबसे हिल मिल कर, कष्ट सहो जीवन में हंसकर. जियो सदा सबको सुख देकर, फूल यही हमसे कहते हैं. फूल सदा हंसते रहते हैं. अभिनव गीत, वो नया गीत है, बच्चों के लिए एक गीत है. वो फूल, हो, पुष्प कैसे रहते हैं? वो हंसते हंसते रहते हैं. वो सुबह होते ही ಬೆಳಗ್ಗೆ ಆಗ್ತಿದ್ದಂತೆ ಆ ಹೂವು ಹರಡಿರುವ ಯಾವ ಜಾತಿಯ ಹೂವಾರೇ ಆಗಲಿ, ಆ ಹೂವನ್ನು ನೋಡುತ್ತಿದ್ದ ಹಾಗೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಖುಷಿ, ಸಂತೋಷ, ಉಲ್ಲಾಸ, उत्साह उकी बರುತ್ತೆ. वो सुबह खिलखिल कर हरड़कर उसी तरह खिल खिल कर झरते हैं. वो झरना गिरता है. हूಗಳು ಹೇಗಿರ್ತವೆ? रंग बिरंगी उसकी मोह का छवि से, सब जग को सुगंधित करता है. इಡೀ ಜಗತ್ತನ್ನೇ ಸುಗಂಧಿತ ಭರಿತವಾಗಿರುತ್ತೆ. ಇದಕ್ಕೋಸ್ಕರ ತನ್ನ मन अपना जीवन को
समर्पित करते हैं और ಎಲ್ಲ ತನ್ನ ಸರ್ವಸ್ವವನ್ನೇ ಮುಡಿಪಾಗಿಟ್ಟು ಈ ಜಗತ್ತನ್ನ ಸುಗಂಧಿತ ಭರಿತವಾಗಿ ಇಡ್ತಾ ಹಸ್ತೆ ಹಸ್ತೆ रहते हैं। अंदर भीतर अपने अंतर की ತನ್ನೊಳಗಿರ ಆ ಸುಗಂಧವನ್ನ ಇಡೀ ಜಗತ್ತಿಗೆ ತನ್ನೆಲ್ಲ ಸರ್ವಸ್ವವನ್ನು ತ್ಯಾಗ ಮಾಡಿ ಸುಗಂಧವನ್ನ ಹರಡುತ್ತೆ। फूल सदा हंसते रहते हैं और फूल से हमें क्या सीख मिलती है? सबसे ही मिलकर आने की सीख मिलती है। ಎಲ್ಲರ ಜೊತೆಗೆ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಬದುಕಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ನಾವು ಕಲಿತೀವಿ। कष्ट के समय में भी हंसते रहने की सीख हमें मिलती है और सदा अपने वह सबको सुख देने की कला हम फूल से सीखते हैं और फिर भी इस फूल हम से यही कहते हैं फूल सदा हंसते रहते हैं। ಈ ರೀತಿ ಹೂವು ಯಾವಾಗಲೂ ನಗನಗುತ್ತವೆ ಆ ಜೀವನವನ್ನ ನಡೆಸುತ್ತೆ। ಎಷ್ಟೇ ಕಷ್ಟಗಳಿದ್ರೂ ಸಹ ನಾವು ಸಹ ಆ ಕಷ್ಟ ನೋವುಗಳನ್ನೆಲ್ಲ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಆ ಹೂವಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ಖುಷಿ ಸಂತೋಷದಿಂದ ಬೇರೆಯವರಿಗೆ ಖುಷಿ ಸಂತೋಷವನ್ನ ನೀಡುತ್ತಾ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನ ಸುಶೋಭಿತವಾಗಿ ಇರುವ ಹಾಗೆ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದೇ ಈ ಕವಿತೆಯ ಉದ್ದೇಶ। ಈ ಕವಿತೆಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಒಂದೆರಡು ಪ್ರಶ್ನೋತ್ತರಗಳು। फूल सदा कैसे रहते हैं? अब सबको मालूम कैसे ಈ ತರ ನಾವು ಹೇಳಿದ್ವಿ ಹೂವು ಸದಾ ಹೇಗಿರಬೇಕು? फूल सदा कैसे हंसते रहते ಹೇಗಿರುತ್ತೆ? हंसते रहते हैं। फूल सदा कैसे रहते हैं? फूल सदा हंसते रहते हैं। फूल किस तरह जगते रहते हैं? जगना गिरना। फूल खिल खिल कर जगते रहते हैं। इस तरह खिल खिल कर जगते रहते हैं। फूल की छवि कैसी होती है? फूल की छवि रंग बिरंगी। फूल की छवि कैसी होती है? रंग बिरंगी मोहक छवि से। मोहक छवि होती है। फूल सदा कैसे रहते हैं? फूल सदा हंसते रहते हैं। फूल किस तरह जगते रहते हैं? फूल खिल खिल कर जगते रहते हैं। फूल की छवि कैसी होती है? फूल की छवि रंग बिरंगी मोहक होती है। ಈ ರೀತಿ ಈ ಪದ್ಯ ಮನೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಕಲಿಯುವುದಕ್ಕೆ ಇದೆ, ಹಾಗಾಗಿ ಬಹಳ ಸುಲಭವಾಗಿದೆ। ಇದನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಬಾರಿ ಬರೆದು ಇದನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಕಂಠಪಾಠ ಮಾಡಬೇಕು ಹಾಗೂ ಈ ಪಾಠದ ಗೃಹ ಕಾರ್ಯದ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ಈ ಪದ್ಯವನ್ನು ಬರೆದು ನೋಟ್ಸ್ನಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಅಭ್ಯಾಸ ಪ್ರಶ್ನೋತ್ತರಗಳನ್ನು ಬರೆದು ಗೃಹ ಕಾರ್ಯದ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ನೀವು ಬರೆದು ತರಬೇಕು। ಮೊದಲನೇ ಪ್ರಶ್ನೆ, फूल सदा हमसे क्या करते हैं? ಆ ಹೂವು ಸದಾ ನಮಗೆ ಏನನ್ನ ಹೇಳುತ್ತೆ? जीवन में कष्ट कैसे सहना चाहिए? ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಷ್ಟವನ್ನ ಹೇಗೆ ಸಹಿಸಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಆ ಹೂವು ನಮಗೆ ಹೇಗೆ ತಿಳಿಸಿದೆ ಅನ್ನೋದನ್ನ ಈ ಎರಡು ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ನೀವು ಬರೆದು ತರಬೇಕು। ಹಾಗೆ ಬಹಳ ಸುಲಭವಾದ ಈ
ಪದ್ಯವನ್ನು ಕಂಠಪಾಠ ಮಾಡಿ ರಾಗಬದ್ಧವಾಗಿ ಹಾಡಲಿಕ್ಕೆ ರೆಡಿ अभिनव गीत। इस कविता का कवि ಹರಿಶಂಕರ್ ಕಶ್ಯಪ್। ಈ ಪದ್ಯದ ಭಾವಾರ್ಥವನ್ನು ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನಾವು ಚಿತ್ರದ ಸಹಿತ ನೋಡೋಣ PPT ಮೂಲಕ। फूल सदा हंसते रहते हैं, खिल खिल कर जगते रहते हैं। एक गुलाब का फूल है, ये फूल हमेशा हंसते रहते हैं, खिल खिल कर पेड़ पौधों से गिरते रहते हैं। वो खिल खिल कर वो गिरते हैं या जरते हैं, फिर भी वे हमेशा सदा हंसते रहते हैं। रंग बिरंगी मोहक छवि से, अपने अंतर की सुगंध से, तन से मन से निज जीवन से सब जग को सुशोभित करते हैं, फूल सदा हंसते रहते हैं। देखिए रंग बिरंगी फूलें, ये लाल रंग है, पिंक रंग है, उस रंग बिरंगी ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಮೋಹಕ ಶೋಭೆಯಿಂದ ಕಂಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾವೆ। अपने अंदरದಲ್ಲಿ फूल अपने रंग बिरंगे मनमोहक छवि से, अपने अंदर की सुगंध से, वो तन मन और अपने जीवन से सारे जग को सुरभित करते हमेशा हंसते रहते हैं। ಎಲ್ಲ ತನ್ನ ಮನ ಎಲ್ಲ ಸರ್ವಸ್ವವನ್ನು ಇಡೀ ಈ ಜಗತ್ತಿಗೆ ಸುಗಂಧಿತ ಮಾಡ್ತಾ अर्पिಸುತ್ತಾ हमेशा हंसते रहते हैं। रहो सदा सबसे हिल मिलकर, कष्ट सहो जीवन में हंसकर, जियो सदा सबको सुख देकर, फूल यही हमसे कहते हैं, फूल सदा हंसते रहते हैं। भावार्थ, फूल सदा हंसते रहते हैं, हंस हंस कर फूल हमें यह संदेश देते हैं कि आप लोग हमेशा सबसे मिलजुल कर रहो। अपने जीवन में कष्ट दुख आदि आते रहते हैं, उन कष्ट और दुखों से कभी ना डर कर, हंस हंस कर उन कष्टों को सामना करके हमेशा दूसरों को सुख संतोष मदद देकर जीना चाहिए। हंसते रहते हैं और ಯಾವಾಗಲೂ ನಗನಗುತ್ತಾ ಇರುತ್ತದೆ, ಎಲ್ಲರ ಜೊತೆ मिलजुल रहने की चाहते हैं। कष्ट दुख आदि आते रहते हैं, उसको हम कभी ना डर कर हंस हंस कर उन कष्टों को सामने करने को, हमेशा दूसरों को सुख संतोष मदद देकर जीने को कहते हैं। इस कविता के द्वारा बच्चे जीने की कला सीख सकते हैं। कष्ट के समय में भी हंसते रहने और सबको सुख देते रहने की कला का परिचय दिलाना इस कविता का उद्देश्य है। इसलिए हम हमेशा फूल की तरह हंसते हंसते रहना चाहिए और सबको सुख देते रहने की कला को भी हम सीखना चाहिए और कष्ट के समय में भी हंसते रहना चाहिए। हम कैसे रहना चाहिए? तो फूल कैसे रहते हैं? फूल सदा हंसते रहते हैं।